आई बाबूजी, हम शंभू बाबा तमाम भोजपुरिया भाई लोग के दसों जोड़ के प्रणाम करतानी और रउआ लोग से ये खुशखबरी सुनावे जातानी जगह हरदम हमनी के दोनों बूढ़ा के दुलार प्यार दिहिले सबे। वैसे अब कीड़ो एगो सुभाष जी के चैनल हमनी खोलवनी हस सब भैया लोग से ये नहीं हो रहा बा। सुभाष एंटरटेनमेंट चैनल के लाइक करी, सब्सक्राइब करी आ जगह हरदम दुलार प्यार दिहिले। आशा ना हमनी का दोनों बूढ़ा का ये विश्वास बा ये सुभाष जी का चैनल के रउआ लोग जरूर देखब आ जरूर लाइक करब। सब भाई लोग के प्रणाम करते कौन बेरा सुते के हो सारी दुनिया जागल काम में लाग गई तू अब सुतले बारो ना चुपचाप रहो। उठा उठा बैठा बैठा रोज तारी ये काम बा। का उठिया का बैठी गाय भैंस खा ले लो गाय खा लो तो जिंदगी भर ये हमार काम बा। आज खिटाई खाना उना बनी कुछ हमरा से ना बनी। काहे तू हमरा फिर में आज ले का कइले बारो बताओ का के तहा दोनों भई ज्ञान भइलो एक बाद पढ़ाई में कुछ समय तहार भी तो लोग क्या करे के चाह हो काका काय हाला गुला कोइले बारल हई देखो ना ये बेले सुतल बा जरा तू ढर गई हाला गुले का फिर में बारो। तू ही बताओ आज ले ये हमरा बारे में का सोचले बारे। काहे हो काका काहे नहीं खसो हमार दाढ़ी पाक गई, केस पाक गई, गोबर कारत जीवन बीत गई। धान रोपल खुआ धान दह गई लॉकडाउन लाग गई। खैला बिना हम मरी। इनकर नौकर है जो खाना बनावा खियावो। इनकर बियाह क दी काका। अरे बियाह के तो 100 से ऊपर बुआ गई। हां ई जो बियाह के लड़की होला ई अपन रंग बना दी। लेकिन हवा देख के बुआ को भाग गई। एगो बीए कोई लड़कियों भई तो कहीं सेट कर दी तो एगो आंखें न रही। बाप हम बीए वाला से ना करे। हाँ हम वो लड़की से बियाह करे जो में सब पास हो गए। अगर बियाह क दी मरे का किनारा वही काका अब इनको दाढ़ी ओरी पाक गए। अरे रोहन सुधारी तो बियाह करी जो खाना बनाओ हम जा तरी कहीं लड़की से खाना ना बनाए। माई का मारला 10 साल हो गई आ 10 साल से इनका के हम सेवा करतनी खाना बनावतनी ताकि हमरा बारे में ही कुछ ना सोचल है। सब भाई सब के कह दल इनको बियाह क दी बियाह होई कहिया होई। अरे अब वही दिसंबर में होई। लड़की एकदम सेट बा एकदम पैसा कौड़ी दे के एकदम फेट बा। इनका के बांठा मत रखी बांठा ना ये तो डंटा लेके भानी के केहू सोच न रही। ना बियाह करिए बियाह करी बियाह दिसंबर में बबुआ ते जो खाना उना बना मन शांति राख जवानी तो बोलो रही तो बियाह दिसंबर में हो। आज से हमरा से खाना उना ना बनी। काहे दिसंबर में ना लॉकडाउन में कतई लड़की टिकावो आ तू कतई देख लॉकडाउन में हमार बियाह कतई मंदिर तो लॉकडाउन में हो जाओ बियाह। अरे घड़ी सरकार कहता 50 से ज्यादा कभी नहीं अभी बियाह करो नहीं तो हमारा बेटा के बियाह को ऑर्केस्ट्रा नाच बाजा पारा पारी सब चोली की केहू ना में कोली मारा मारी। अच्छा बियाह में नाच बजा के का जरूरी बा। क्या का बियाह हुई इनका नाच बजा के हम पेड़ा जो ही आएंगे हम मरी। अरे बिना बाजा के बेटा के बियाह हो कोई चढ़ के ना कोई लोग हाँ ये बात तो बा तो गुलवटिया हो जाए गुलवटिया हो जाए काम तो फेरा में पड़ जाए। करी ठीक बाटे नवंबर दिसंबर में बियाह हो जाए खाना रौरा बनाए बनाओ बताओ। अच्छा ये सब कहता हाँ, नवंबर हाँ, दिसंबर हाँ, बियाह हमार होई। हाँ नवंबर में बियाह होई। जब में छोटे के बाद बियाह एकदम सब भैया लोग से ये नहीं हो रहा बा जे प्रतिदिन तमाम कलाकार लोग के गीत ए चैनल से छूटी आ रउआ लोग से ये नहीं हो रहा करब जे चैनल खोल के देखी हर कलाकार के जितना भोजपुरिया कलाकार वालों सब कलाकार लोग एक से एक अपन गीत चैनल से भेजी आ रउआ लोग देखी ए चैनल के लाइक करी, सब्सक्राइब करी आ एक से एक बार के हमनी दोनों बूढ़ा कॉमेडी हमनियो अंतिम में चैनल से गीत गा के छोड़ब सब आ रउआ लोग के आशीर्वाद दुलार प्यार ले।